मरकुस 4 डहार ले कि बोए वाले के नीति कथा में से ये पहली आधा हिस्सा पढ़त आए हंव, फिर आज मैं दूसर आधा हिस्सा पढ़हूँ, जिहाँ यीशु अपन चेला मन ला नीति कथा के अर्थ बताए ल शुरू करथे। उ कहिथे वचन 14 म, वचन 14 डहार चलो। मरकुस 4 वचन 14 म, बोए वाले वचन बोथे, जे रद्दा के किनारा हे, जिहाँ वचन बोए जाथे, ई ऊ हे कि जब ओहा सुनिस, त शैतान तुरंत आके वचन ला जबरदस्ती उहाँ ले जाथे। हमन ह काली रात एकर बारे म सिखाए रहेन, अउ वइसने जे पथरीला भुइयां ऊपर बोए जाथे, ई ऊ हे कि जे वचन ला सुन के तुरंत ग्रहण कर लेथे, फेर अपन भीतरी जड़ नइं रखे के कारण ऊ थोड़किन दिन बर रहिथे। एकर बाद जब वचन के कारण ओकर ऊपर दुख या उपद्रव होथे, त ऊ तुरंत ठोकर खाथे, असंतुष्ट होथे, नाराज अउ डगमगा के दूर चले जाथे। सो, ए बड़ कुछु भावुक मसीही जइसे हे, ओकर बारे म उत्साहित होथे, बहुत उत्साहित होथे, कहिथे, "बड़ बने, बड़ बने हे," सचमुच उत्साहित होथे, विशेषकर परमेश्वर के वादा के बारे में। फिर कोनो प्रकार के कलेश अउ उपद्रव होए, लिखे हे वचन के कारण, तेकर सेती नहीं कि उ कुछ गलत कर रहे होथे, तेकर सेती कि उ उन्नति के कोशिश कर रहे होथे, खाली आगू बढ़े के कोशिश करे पर ओकर पे उपद्रव होथे। बाइबल के वादा हमन ला धर्म बर सताए जाही, अउ यदि अइसे होए, त हमन ला खुश होएल चाही अउ अपन ला भाग्यवान समझेल चाही। मोला पता है, ई करना कठिन है, फिर भी मत्ती 5 म उ वचन दोहराए गे हे, एक के बाद एक दू घांव कि हमन ला धर्म बर सताए जाही, अउ अइसे होए पर हमन ला बड़ सौभाग्यशाली होथन। पता है, काबर कि ई हमन ला यीशु संग परमेश्वर के संगत म लेके आथे। आमीन। आज जेकर बारे म बात करबो, ऊ है जे झाड़ी म बोए गिस, ई ऊ है जेहा वचन सुनिस अउ संसार के चिंता अउ परेशानी अउ दूसर चीज ध्यान बांट दिस। आज हमन अपन जीवन के ध्यान बांटे वाले वस्तु मन ले निपटे के बारे में बात करबो, जे हमन ला ओकर ऊपर ध्यान लगायल नइ देथे, जेकर ऊपर हमन से लगाए के अपेक्षा है। तेकर सेती पूरा तरीका ले हम उ नइ पा सकथन, जे परमेश्वर हमन ला देल चाहत हे। संसार के चिंता अउ धन के धोखा अउ वस्तु मन के लालच ओमे समा के वचन ला दबा देथे अउ उ निष्फल रह जाथे। समा के दबा दे जाथे अउ उ निष्फल रह जाथे, समा के। काबर कि शैतान आके हमन ला दबाए के कोशिश करथे, वचन ला दबा देथे अउ निष्फल रह जाथे। आप ही समझत हव ना? एकर मतलब हमन चाहे त बड़ बरस तक गिरजा के सीट ऊपर बैठ के ओला गरम कर सकथो, फेर हमर द्वारा सुने कुछु भी फलदायी नइ होही, यदि हमन एकाग्र होए नइ सीखबो अउ उ पूरा नइ समझबो, जे परमेश्वर हमर से कहत होही। जानकारी एक ठन चीज होथे, फेर हमन ला आंतरिक ज्ञान चाही, अउ जानकारी खाली तब ज्ञान बनथे, जब हमन ओला अपन म लेथन अउ ओकर ऊपर ध्यान लगाथन अउ ओकर ऊपर अमल करथन अउ वचन के आज्ञाकारी करथन अउ ओला काम करत देखथन, ओकर बाद हमन फलदायी होए लगथन। खाली सुनना काफी नइ होथे, हमन ला वचन सुन के अमल करे वाले बनना है भाई, बहुत जरूरी है। यदि आप टीवी पर देख के देखे बर यहाँ आए कि वास्तव में कैसे दिखथन, तो मैं कही चाहत हूँ, आप अपन ला भयानक स्थिति में डाल देहो, काबर कि अब आप ऐसे कुछ सीखथो, जेकर बर अब आप जवाबदेह हो जाहू भाई। हमन जे सुनथन, ओकर बर जवाबदेह होथन। ओकर बर आमीन कहे से कुछ ज्यादा करे ल होही, काबर कि आप संदेश के बारे में उत्साहित होवत हो। बढ़े के कतेक बने मौका है। अउ जे बने भुइयां में बोए गिस, ई ऊ है जे वचन सुन के ग्रहण करिस अउ फल पाइस, कोनो 30 गुना, कोनो 60 गुना अउ कोनो 100 गुना घलोक। मैं ह तेकर सेती ई श्रृंखला करे के निर्णय लेंव, काबर कि मोला एकर बारे में बहुत बेचैनी होइस कि यदि सबो 10 झन बने माटी है, फिर काबर कोनो ला 30 गुना, कोनो ला 60 अउ 100 गुना। मैं ऐसे इंसान हूँ, यदि 100 मिले तो मैं 30 ला स्वीकार नहीं करहूँ, मैं 60 ला स्वीकार नहीं करहूँ। तेकर सेती पूरे श्रृंखला के शीर्षक है, बने ले कम ला स्वीकार झन करो। कतेक झन समझथे कि ओमन ला बने से कम ला स्वीकार नइं करना चाही, कि आप ओकर बीच में त्यागे ल नइं चाहू, जिहां परमेश्वर आप ला देखे ल चाहत हे। आप उ सब नइं पाए ल चाहू, जे परमेश्वर आप ला दे ल चाहत हे। मोर बात सुरता रखो, मैं जानता हूं, इहां अइसने लोग मन हे, जे वचन ला जानथे अउ विश्वास करथे, वचन के अध्ययन करे हे, विश्वास करे हे, परमेश्वर ऊपर विश्वास हे। आप शायद ऐसी स्थिति में हो, जिहां ये नइं लगथे, उहां आप बर काम करे हे अउ आप ह बहुत कष्ट उठाए हो, आप संग कुछु दुखद होए हे, आप करा एक के बाद एक चुनौती आए हे, तो मैं आप ला प्रोत्साहित करे ल चाहूँ अउ यकीनन परमेश्वर आप ला इहाँ लाए हे। आप ला ऊपर उठाए बर, नीचू गिराए बर नहीं, अउ यकीनन आप ला इहाँ लाए हे, ताकि आप फेर से दृढ़ बनो, जैसे कोनो सेना में दोबारा 4, 8, ज्यादा बरस बर भर्ती होथे, ताकि आप कह सको, "शैतान, ते सुन ले, मैं हिम्मत नहीं हारहूँ, त्याग नहीं करहूँ, मैं नहीं समझे पर घलोक परमेश्वर ऊपर विश्वास करहूँ, अउ मैं आगू बढ़त रहूँ।" मैं चाहत हूँ आप ही कहो, "मैं एला बिल्कुल नवा शुरुआत के जैसे लेहूँ।" चाहे ओकर बर मोला परमेश्वर संग बिल्कुल नवा सिरा ले शुरू करे ल पड़े, मैं हा हिम्मत हार के त्याग नहीं करहूँ, उहाँ नहीं लौटहूँ, जिहाँ ले आई हूँ। चलो भी, मैं चाहत हूँ आज आप एक ठन नवा शुरुआत करो, नवा दृढ़ता संग कहो, "मैं त्याग नहीं करहूँ अउ मैं हिम्मत नहीं हारहूँ।" इब्रानिया 11 म ऐसे लोग मन के एक ठन पूरा अध्याय है, जेला हमन विश्वास के महारथी कहिथन। यदि आप वो पढ़ू, जे आज हमन नहीं पढ़े वाले हन, लिखे हैं कि ओमन सबो मर गिस, कभो पूरा वचन ले बगैर ओमन ह परमेश्वर ला महान काम करत देखिस। फेर ओमन ओकर इंतजार करत रहिस, जे आज हमर करा है। ओमन एक ठन मसीहा के आए के इंतजार करत रहिस, अउ ओमन अपन विश्वास ला सच होवत देखे बगैर मर गिस। फेर ओमन विश्वास म मरिस। का मसीह लौटे पर विश्वास ला पाही? पता है, हमर उद्देश्य का होयल चाही? दू ठन बात, विश्वास अउ मया। विश्वास अउ मया। विश्वास अउ मया। परमेश्वर पर विश्वास, ओला मया करो, लोग मन ला मया। परमेश्वर पर विश्वास, ओला मया करो, लोग मन ले मया। परमेश्वर पर विश्वास, ओला मया करो, लोग मन ले मया करो। बड़ सेवकाई बनाना नहीं होयल चाही। जब मैं बड़ सेवकाई बनाए के कोशिश करत रहूं, उ बढ़त नहीं रही। जब मैं उ बंद करके परमेश्वर ले मया करे ल शुरू करूं, तो लगातार बढ़त रहिस, कतेक गुना बढ़े। जब आपके कुछ पाए के प्रबल इच्छा होथे, यदि आप ओला गलत कारण ले चाहत हो, परमेश्वर आप ला नहीं दिही। फिर यदि परमेश्वर ले मया करथो, लोग मन ले मया करथो, परमेश्वर पर विश्वास करे पर ध्यान लगात हो, चाहे आपके जीवन में जो भी हो रहे होथे, परमेश्वर कुछ आश्चर्यजनक करथे। कतेक घो हमन गलत चीज मन ऊपर ध्यान लगाथन, सो हमन ला वो नहीं मिलथे, जे हमन चाहथन। का कोनो मोर से सहमत है भाई? मैं थोड़किन बने प्रचार करी, यदि आप मोर से सहमत हो। ये सच है, आप कहू, मैं एक ठन विश्वासी हूँ। यदि आपके एक ठन बने शक्तिशाली मया चाल नो है, तो आपके विश्वास ऐसने घलो काम नहीं करथे। हव, आमीन। मैं एक ठन विश्वासी हूँ, मैं वचन जानत हूँ। काकर ऊपर नाराज हो? आप ला कौन ला माफ करना है? बाइबल में कहे, यदि आप विश्वास से प्रार्थना करहू, तो आपके विश्वास शक्तिशाली होए पर पहाड़ मन ला हला देही। फिर प्रार्थना करत बखत आपके मन में कोनो के विरुद्ध कुछ होए, ओला छोड़ देवव, भुला देवव, त्याग देवव, ओला पूरा माफ करो। काली रात मैं हा पूछे रहेंव, एक अतका बड़ कमरा अउ बालकनी में जिहाँ लोग मन भरे होए रहिस, मैं हा पूछे रहेंव, कतेक झन ला कोनो ला माफ करे के जरूरत है? कम से कम 85% लोग मन हा हाथ ला उठाए रहिस। मैं चाहे जिहाँ भी जावत हों, मैं ऑडिटोरियम म जे गिरजा में, मोला हमेशा यही प्रतिक्रिया मिलथे हरदम। मैं सच कहित हों, हमन विश्वास द्वारा चले ल नइ सीखबो जब तक अउ ओमे मया ला शामिल नइ करबो, हमन ला परमेश्वर संग अपन चाल ले ऊ फल नइ मिलही जे हमन चाहत होबो। का मैं दोबारा कहूँ तुमन ला? विश्वास अउ मया, विश्वास अउ मया। मैं विश्वास के बारे में बड़कन सीखे हूँ कतेक बरस तक, अउ विश्वास के बारे में बड़कन सिखाए गिस, पर मया के बारे में कुछ नहीं जानत रहे हूँ और जीवन में कुछ काम नहीं करत रहिस। पाछू 15 बरस में मैं हा मया के अध्ययन करे हूँ। कुछ अद्भुत होथे जब आप बर उ सब ले जरूरी बनथे जे परमेश्वर बर है। अब ध्यान बांटे वाले मन से निपटो। मैं हा मरकुस 4:19 में वस्तु गिनेव। अउ ओहा छे ठन चीज के जिकर करे हे, अइसे जे हमन ला ओकर ऊपर एकाग्र नइ होए ल देथे, जेकर ऊपर होए ल चाही। कतेक झन समझथे कि ध्यान लगाना बड़ जरूरी हे। यदि हमन काकरो ऊपर ध्यान नइ लगा सकथन, तब हमर ऊर्जा बड़ कन चीज म बंट जाथे अउ हमन कुछु भी बने तरीका ले नइ कर पातेन। कतेक झन ला प्रार्थना के बखत एकाग्र होना कठिन लगथे। काबर लगथे? अइसने काबर हे? कतेक झन ला ध्यान लगाना कठिन लगथे, जब ओमन वचन के अध्ययन करथे? अइसने काबर हे? कतेक झन ला ध्यान लगाना कठिन लगथे, जब ओमन कोनो के प्रचार सुनथे? जब भी आपके मन भटकथे, आप जान नइ पाथो कि का होवत हे। अउ कोनो ला 1 घंटा तक सुनना अउ सबो समय हर उ बात ऊपर ध्यान लगाना जे कहे जावत हे, बहुत कठिन होथे। शैतान ध्यान बटाए म बहुत माहिर होथे अउ ओला पता होथे उ का करे ल चाहत हे, काबर कि जे पल हमर मन भटके लगथे, त हमन उहाँ हाजिर नइ होथन। आमीन। सच हे कि आजकल विशेष रूप ले ध्यान बटाए वाले बड़कन चीज हे, जइसे टीवी ऊपर हमर करा कोनो के ध्यान खींचे बर 3 सेकंड होथे भई, फेर उ कोनो दूसर चीज डहार भागथे। यदि आप ह अइसे कुछु नइ कहे होथे, जेमे ओला दिलचस्पी हो, सो कहथे कि हे चिंता, परेशानी, ध्यान बटाए वाले वस्तु, ये तीन ठन चीज हे। मनोरंजन हमर ध्यान बटा सकथे। आजकल लोग मन ला मनोरंजन के लत लगे होए हे, सच हे। हमन चाहथन गिरजा में घलोक हमर मनोरंजन होए। बच्चा मन हर दिन मनोरंजन में भरे होए ल चाहत हे, उ भी हर रोज बड़ समय। हमन सोचथन हमर जीवन में कुछ दोष हे, यदि रोज मनोरंजन ना होए त हमन ला ओकर लत नइ होए ल चाही। आनंद उठाना बने हे अउ हमन भावना ला खुश करना घलोक, फेर ओकर लत लगना ठीक नो हे। धन के धोखा अउ वस्तु मन के लालच वचन ला दबा देथे। इहाँ छे ठन लिखे हे, फेर मैं हा सातवां जोड़े हंव। अउ ओह तकनीक जेकर से हमन आजकल निपटथन। मैं हा सबो झन ला एक ठन श्रेणी म डाले हंव, email, text, Facebook, tweet, instant messaging अउ दूसर जे भी चीज एकर बारे में ई हफ्ता में नइ जान सके हंव। ई सब चीज शानदार उपकरण हे अउ कतेक तरीका ले एमे से कुछु चीज हमन ला दुनिया में शुभ संदेश के प्रचार के मौका देथे, पर ये आश्चर्यजनक हे, आज हमन अतेक जल्दी कोनो से संपर्क कर सकथन। उ दिन के, पुराना दिन के सोचो भई, जब दुनिया के दूसर कोनो ला चिट्ठी लिखे ल पड़त रहिस अउ कोनो नाव ले भेजे ल पड़तिस अउ ओला कतेक महीना या साल लगतिस कोना में पहुँचे बर। अब हमन फोन उठाथन अउ दुनिया के दूसर हिस्सा में कोनो इंसान ले अइसने बात करथन, जइसे बाजू कमरा में बइठे हे। ये अद्भुत हे। हमन ला चीज इस्तेमाल करे ल चाही जो उपलब्ध होए, फेर ओमन ला अपन ऊपर काबू नइ करने देना हे। कतेक झन सोचथे, कतेक घांव बड़ असंतुलित हो जाथन, जब हर इंसान बर उपलब्ध रहना जरूरी लगथे, जे हमर से संपर्क करे ल चाहत हे। मैं ह काली के हमर में से कोनो भी कब कतका जरूरी हो गिस कि हमन ला सबो झन बर उपलब्ध रहे ल चाही, हर दिन, हर पल, जइसने वो हमर से सवाल करथे। आप ला पता हे, हमन कइसने होथन, जइसने हमन दूसर कमरा में फोन के बीप सुनथन, भाग के ओला ले ल जाथन। हमन ला ई जाने बिना नइ रहे ल जाथे कि कोन ह हमर से का कहिस, अउ हमन तुरंत जवाब देथन। भई, मोर विचार ले हमन ला बड़ सावधान रहना चाही कि हमन ओला अपन ऊपर काबू करे ल नइ देन अउ ई हद तक ध्यान बटाए ल नइ देन, जिहाँ हमन कुछु अउ कर सकेन। सबले बने हे हमन प्रार्थना अउ परमेश्वर संग समय बितान बखत फोन बंद कर देन। ये आश्वस्त करना कि कतेक घांव अइसने जगह में जाएन, जिहाँ बिल्कुल शांति मिल सके अउ हर बखत हर इंसान बर उपलब्ध नइ रहना, जे संपर्क करे ल चाहत हे। नीति वचन 4:25, आज 27, तोर आँखी सामने लगे रहे अउ तोर पलक आगू डहार खुले रहे। मैं अपन बाइबल में ई ध्यान दे हंव कि अपन गोर धरे पर रद्दा ला समतल करंव अउ तोर सबो रद्दा ह बने रहे, न त दायां मुड़व अउ न बायां, अपन गोर ला बुराई ला रद्दा ऊपर चले से हटा लेवव। अब ओमन का कहत हे? वो कहत हे, आप ला पता होए ल चाही, आपसे जीवन म का करे के अपेक्षा हे, कि जीवन में आप जे परिस्थिति में हव, उहाँ आप बर का करना जरूरी है अउ ओकर ऊपर आप ला ध्यान लगायल चाही। मैं ह रद्दा बताए वाले गुरुजी मन से सुने हों कि हमन ला अपन 80% समय अपन दो तीन जरूरी योग्यता मन ला देल चाही। अतका करे के कोशिश झन करव कि कुछु भी बने तरीका ले ना कर सकव। आपसे अपन जीवन में का करे के अपेक्षा है, एक ठन उद्देश्य बनाओ अउ ऊ करो जे महसूस होए के इंतजार नहीं करथे। मैं ह इच्छा होए के इंतजार नहीं करथों, मैं ह उद्देश्यपूर्वक ऊ करथों। कतेक बरस तक वैसने नहीं करत रहेंव मैं, फेर अब करथों, काबर कि मैं सीखे हों कि लोग मन से मया करना खुश रहे के एक ठन मात्र तरीका है। और यदि अपन आप ला खुश रखे ल चाहत हो, परमेश्वर और लोग मन से मया करे पर ध्यान लगाओ और सुरता रखो, आप ला खुद से घलोक मया करे ल चाही, आप ला पड़ोसी ले अपन जैसे मया करे ल चाही। यदि आपके खुद संग बने संबंध नो है, तो आपके कोनो दूसर संग घलोक बने संबंध नहीं हो सकथे, काबर कि आप वो नहीं दे सकथव जे आप करा नो है। यदि आप खुद ला पसंद नहीं करथव, त आप ला कोनो भी अउ पर्सन पसंद नहीं आही। अपन उद्देश्य ला जानो। पता है, हमर से एक से ज्यादा उद्देश्य हो सकथे हमर, और हमन ला अपन सबले जरूरी उद्देश्य के पता होयल चाही। मया और विश्वास ऊपर उ वचन के जैसे जे मैं सुनावत हौं, हमन ला विश्वासी के तौर म ओकर ऊपर ध्यान लगायल चाही। मैं विश्वास म रहल चाहत हौं, मया में चलेल चाहत हौं। यदि मैं हर दिन उठ सकौं, विश्वास में रह सकौं और मया में चल सकौं, मैं उ रात सुते जा सकथौं, ई महसूस करत होए कि मैं हा उ करे हौं जे परमेश्वर मोर से करवायल चाहत हे। विश्वास में रहो और मया में चलो। ध्यान नहीं लगा सकना एक ठन बड़, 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 बड़ समस्या है। हमन ला निर्णायक होयल चाही, निर्णय लेल चाही, अउ चाहे जे भी होए, जे हमन ला लगे कि हमर से करे के अपेक्षा है, आप ला पूरा समर्पित होयल चाही। काली पूरे समर्पित के बारे में बात करत रहेंव, आंशिक नहीं, फेर पूरा समर्पण। यीशु कहिस, "ते मोर संग हव या मोर विरुद्ध, गरम रहो, ठंडा रहो, फेर गुनगुना झन रहो।" मोला कहना पसंद है, भीतरी आओ या बाहिर जाओ या डूब मरो। हमन ला जोश अउ उत्साह ले भरे रहना चाही। मैं बड़ उत्साहित हौं अपन प्रचार अउ शिक्षा के बारे म। मैं ओकर बर अध्ययन करथौं, प्रार्थना करथौं, पूरे दिल ले करथौं अउ ओकर आनंद घलोक लेथौं। मोला अपन काम मयारू है। आप कोनो भी चीज ले बने नहीं हो सकथो यदि आप बिना मन के उ करथो। आपके दिल बटे नहीं होयल चाही। कल कहे रहेंव, यदि आप ला नौकरी ले घृणा है तो दूसर नौकरी करो। सबो जीवन उ करत होए झन बिताओ जेकर से नफरत हे। चाहे आप अपन ला नापसंद काम ले ओकर ले ज्यादा पैसा कमाओ, जतका अपन पसंदीदा काम ले कमाओ, तो मैं फेर भी सलाह देहूँ, थोड़किन कम पैसा कमाओ अउ उ करो जे आप ला भाथे। हमन ला एक घाव जीवन मिलथे, ओला ऐसे चीज ऊपर बर्बाद झन करो जे व्यर्थ है। जीवन बर्बाद झन करो निरर्थक बात मा ईर्ष्या करके, आलोचना करके, बुड़बुड़ात होए, शिकायत करके, दूसर के काम के बारे मा राय रख के। मैं हा जीवन में वो सब करे हौं अउ मैं अतका जी चुके हौं कि वो सब ले बड़े हो चुके हौं। आमीन। बाइबल हमन ला बुजुर्ग मन ला सुने बर कहिथे, ओमन अतका समय जिए होथे कि जानथे कि का काम करथे अउ का काम नहीं करथे। मैं ह निर्णय ले हौं कि कोनो अउ चीज ले ज्यादा हमन सब खाली खुश रहल चाहत हन। ये सच है ना? का कुछ भी प्राप्त करे के पाछू आपके उद्देश्य नहीं है? आप सचमुच खुश होयल चाहत हो ना, अपन जीवन के आनंद लेल चाहत हो? तेकर सेती यदि आप समय बिना मन के ओ करे में गुजारत हो, जेकर आप ला घृणा होए, तो आप काबर नहीं बदलाव करथो? पता लगाओ, आप ला कौन चीज में आनंद मिलथे, अउ फेर जाके वो करो। आप ला वो करे के जरूरत नो है, जे सबो करथे खाली तेकर सेती कि ओमन आपसे चाहत हे। बड़ झन ला नाव में से बाहर निकले के जरूरत है। दूसर ला खुश करे बर जियल बंद करो। अपन दिल के सुनो, ऊ करो जे आप ला विश्वास है परमेश्वर आपसे करवायल चाहत हे। याकूब 1:5 ले लेके 8। मोला लगथे, यहाँ कुछ लोग मन हे, जेला कुछ निर्णय लेके जरूरत है। आप बड़ समय ले अनिश्चय में जीवत हो, तेकर सेती मैं 1 मिनट तक आप संग बने रहूं। का कोनो कुछ समय ले कोनो चीज के बारे में अनिश्चय के स्थिति में है अउ ओला निर्णय लेना है आज? बड़ झन है। मान लो मैं गलती कर दे, जॉयस, मैं गलत हों, तो मान लो गलत हों, परमेश्वर ले चूक जाओं, मान लो मैं ओला हटा दूं। यदि आप हराहू, आप ला खोज लिही। कतेक घा आप जान नहीं पाथो, आप सही हो या गलत हो, जब तक कदम उठा के कोशिश नहीं करथो। हमन गलत होए के बारे में चिंता करथन। यदि तोर में से कोनो बुद्धि के कमी होए, वचन 5, त परमेश्वर ले मांगो, जे बिना उलाहना दे सबो झन ला उदारता ले देथे, अउ ओला दे जाही। फेर उ का हे, विश्वास ले मांगो। अउ कुछ संदेह झन करो, काबर कि संदेह करे वाले समुद्र के लहर के जैसे हे, जे हवा में बहिथे अउ उछलथे। अइसे इंसान ई झन समझे कि मोला प्रभु ले कुछु मिलही। उ इंसान दू मन वाले हे, अनिश्चित, हिचकिचाए वाले, संकालु अउ अपन सबो बात म चंचल होथे। सो ई वचन कहिथे, यदि हमन ध्यान नइ लगाबो अउ पूरा दिल ले कुछु नइ करबो, तब परमेश्वर हमर बर कुछु भी नइ करही। कतेक झन ई समझथे, यदि हमन ध्यान नइ लगाबो, पूरा दिल ले उ नइ करबो, जे हमन ला परमेश्वर की इच्छा लगय, तब परमेश्वर हमर बर कुछु नइ कर सकही। एक ठन निर्णय लेवव आज तुमन, ताकि परमेश्वर आप संग हो के आपके मदद करे भई अच्छे से। सदोपदेशक 5:1 कहिथे, अपन पूरे मन लगा के काम करो। बड़ा कन शानदार वचन में एकाग्रता के बात करे गे हे। परमेश्वर ह यहोशू ले ए कहिस, जब ओहा ओला मूसा के जगह ले बर अउ इजरायली के जंगल ले वादा के देश के डहर अगुवाई करे बर कहिस, ओहा ओकर ऊपर विश्वास लगाए बर कहिस, जे करे बर वो ओला बलात रिहिस। दुनिया म बड़कन ध्यान बटाए वाले चीज है, अउ हमन ला समझना है कि शैतान के एक ठन उद्देश्य है, आपके ध्यान ला बटाना अउ आप ला ओकर से रोकना, जे परमेश्वर आपसे चाहत हे। यदि आप ध्यान नहीं लगाहू, तो बढ़ नहीं सकहू। आप ला सही काम करे पर ध्यान लगाना है, ओकर ऊपर ज्यादा ध्यान झन देव, जे आपसे गलत होए। कुछ सही करे पर ध्यान लगाओ। काली करे के गलती ऊपर ध्यान लगा के अपन आज काबर बर्बाद करथो? काबर कि यदि आप अइसने करहू, त आज कुछ सही करे के आपकी ऊर्जा ला चुरा लिही शैतान। सो आप ज्यादा भूल करहू, अउ शैतान चाहत हे आज के भूल ले अपन काली ला बर्बाद करो। तेकर सेती बाइबल कहिथे, ओकर बर कोनो सजा नहीं, जे मसीह यीशु म है। आप रोज परमेश्वर ले अपन सब पाप मन अउ भूल बर माफी मांगो, अउ फिर शोक झन करो। हमन ला अपन द्वारा करे गे भूल मन के पछतावा करेल चाही, फिर आप शोक झन करो, अपन आज बर्बाद झन करो, काली के बारे म सोच के आज सही कर ध्यान लगाओ। मैं ह परमेश्वर संग अपन बड़ शुरू के चाल, अपन गलती मन ऊपर ध्यान लगा के बिताएंव। मैं बड़ बोलत रहेंव, ऐसे हूँ, वैसे हूँ, कोनो संग मित्रतापूर्वक नहीं रह सकतो, स्वार्थी हूँ। अउ मैं सबो दिन ये सोच सोच के बितावत हूँ, जो मैं गलत करे हूँ। मैं अब उ बात ऊपर नहीं पड़त हूँ। मैं हर रोज सुबह उठत हूँ, ध्यान लगात हूँ, परमेश्वर ला मया करे अउ लोग मन ले सही व्यवहार करे ऊपर। हर परिस्थिति में मैं ओकर ऊपर ध्यान लगाए के कोशिश करथौं। जे सही मैं जानथौं, ओ दौरान जे कुछ गलत करथौं, हर दिन के अंत में परमेश्वर ले अपन पाप के माफी मांगथौं। आगू सुबह फेर उ करथौं, फेर ओला छोड़ के मैं दोबारा ध्यान लगाथौं, उ करे के कोशिश में जे सही है। मोला यकीन है, आप में से कुछ ओकर ऊपर ध्यान लगाए बर बड़ समय लगाथे, जे ओमन गलत करथे, अउ ई ओकर से सही करे के शक्ति छीन लेथे। का कोनो आमीन कही एकर बर? आप ला अपन भूल के कारण परमेश्वर ले ध्यान भटक सकथे। उ चाहत हे कि आप ला माफी मिले अउ आगू बढ़ो, माफी लेओ अउ आगू बढ़ो। आप ओकर बारे म कुछु भी नहीं कर सकथो, जे आप ह करे होथो। फिर आज ध्यान लगा के आप बने हो सकथो। गलत बात ऊपर ध्यान झन लगाओ, शैतान के काम ऊपर ध्यान झन लगाओ, फिर परमेश्वर के काम पर ध्यान लगाओ। शैतान के काम के बारे में बात झन करो, परमेश्वर के काम के बारे में बात करो। दुनिया के समस्या के बारे में बात झन करो, कुछ बने खोजो बात करे बर, ओकर ऊपर ध्यान देव जो परमेश्वर आपके जीवन में करथे। अउ ध्यान देव जीवन में जे गवाए हे ओकर पर ध्यान झन देव, जे बचे हे ओकर ऊपर ध्यान देव। ई झन कहो, मोर बचपन बड़ बने नइ रिहिस, अउ बड़े होए पर मोर शोषण होए रिहिस, अउ मोला मौका नइ मिलिस शिक्षा पाए के, जेकर जरूरत रिहिस। मोर ददा दाई मोर संग बने बर्ताव नइ करिस, मोर पहिली पति मोला परेशान करिस, दूसर औरत संग घूमत रिहिस, ई सब मोर संग घलोक होए रिहिस, ऐसे हर बात। मोर बने शुरुआत नहीं होइस, फेर मोर समाप्ति बने होही भई। आपके शायद बने शुरुआत नहीं होइस, आप शायद अब भी घलोक आनंद नहीं लेवत हो। फेर सुरता रखो, आप अपन मन अउ रुख बदल सकथो अउ भविष्य ऊपर ध्यान लगा सकथो भई। आप पुरान बात ला छोड़ के उ बात ऊपर दबाव डाल सकथो जो आगू हे। आवा परमेश्वर के अनुसरण करे अउ उ बने काम मन ऊपर ध्यान लगाएन जे उ हमर बर करथे, दुनिया के परेशानी म ध्यान दे के बजाय। सुरता रखो, जीवन के जरूरी मकसद हे परमेश्वर ऊपर अपन विश्वास बनाए रखना, ओला मया करना, अपन ला अउ लोग मन ले मया करना। बाइबल कहथे, हमन ला परमेश्वर के मया में रहेल चाही, जेकर मतलब है जीना अउ ओमे सदा बने रहना। परमेश्वर के आपके जीवन बर बने योजना है, अउ मैं नहीं चाहत हूँ आप ओकर बने से कुछ भी कम स्वीकार करो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।